फिल्म ला देख के पूरा उम्मीद है कि दर्शक मन निराश नहीं लौटही, और जो फील, जो मजा ओमन ला मोर छइयां भुइयां में आय रहिस हे, वही फील, वही मजा ओमन ला ये एक नंबर लगिस भाई, ये मूवी ह देखे तो लाजवाब है। हीरोइन हीरो एक नंबर शूटिंग करे हे। एक बार देखे जरूर आवा, ये दूसरा टाइम लगत है, देख लो भाई। नमस्कार, जय छत्तीसगढ़। रायपुर के प्रभात टाकीज के नजारा हरे ये ह, देख सकथव। पूछथन लोगन मन से कैसे फिल्म, कैसे फिल्म हे भैया, कैसे बता? ठीक है भाई। ठीक लगिस भैया। मजा आइस, मजा? मजा आइस। फिल्म देखेस भैया? हाँ, बहुत अच्छा है भैया, बहुत एक नंबर हवय। गाना मन तगड़ा है ओकर, स्टोरी बहुत अच्छा है। कैसे लगिस दीदी फिल्म? मस्त लगिस। हाँ। हाँ, सब बढ़िया। सब मस्त। चलो ठीक है, और दूसरा लोग से जानथन। कैसे लगिस दीदी फिल्म? एक नंबर। बढ़िया है। बढ़िया है। चलो ठीक। मन को रेसिंग ना, फाइटिंग ट्रैक्टर वाला ठीक है। हाँ, अब गाना ठीक है भाई। पुराना वाले से? ये पुराना वाला तो एक नंबर है। कैसे लगिस भाई फिल्म? बहुत अच्छा लगिस हे। एक कुछ पिक्चर में कुछ नया सीख देखे ला मिलिस हे और कुछ नया देखे ला भी मिलिस हे। मैं बता रहा हूँ, सुन ना, तू इधर कर। नहीं, बोल। छइयां भुइयां पहला जो अच्छा था ना, ये थर्ड क्लास पिक्चर है, है ना? कोई स्टोरी नहीं है इसमें पिक्चर में। नहीं, बता भाई। एक नंबर जोरदार है पिक्चर है मोर छइयां भुइयां 2। स्टोरी कैसे? स्टोरी जबरदस्त लगिस। गाना वाना मन? एक नंबर। तो मैं सबसे पहली जय जोहार बोलना चाहता हूँ, मन कुरैशी भैया ला धन्यवाद देना चाहता हूँ। अब ये पिक्चर तो बहुत अच्छा है और नेता और मंत्री मन ला आज देखना चाहिए। अरे जो भाई साहब, पब्लिक के पैसा ला दो नंबर में खर्चा करत है, तो नेता मंत्री मन ला रिक्वेस्ट करत हूँ, आके पिक्चर ला देखा है। और मोर जय जोहार है, मोर नाम है माटी पुत्र, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लइका हूँ। अच्छा, चलो ठीक। मुक्कू मीडिया नाम है, मुक्कू मीडिया के जम्मो दर्शक मन ला सबसे पहले मोर जोहार, राम राम। और काय बोलना है यार, पब्लिक बोलत हे, इतना एडवांस बुकिंग होवत हे, इतना भीड़ है बाहर में, तो हमन ला तो बहुत गदगद हो गए हन, खुश हो गए हन कि दर्शक मन बहुत एक्साइटेड है फिल्म ला वापस से देखे बर। और ये फिल्म ला देख के पूरा उम्मीद है कि दर्शक मन निराश नहीं लौटही, और जो फील, जो मजा ओमन ला मोर छइयां भुइयां में आय रहिस हे, वही फील, वही मजा ओमन ला ये दारी भी। सर, पहली बार आप मन फिल्मी लाइन में शायद मोर हिसाब से काम करे हो, कैसे लगिस आपके एक्सपीरियंस, कैसे रहिस फिल्मी दुनिया में? बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस यार, मतलब पता ही नहीं चलिस मोला कि मैं फिल्म पूरा कंप्लीट कर डरे हूँ, काबर कि मन भाई बोलो, दीक्षा या एल्सा, सबके सब इतना सपोर्टिव रहिस हे, और हमर सतीश सर, वो तो पूरा कॉन्फिडेंस से अतका भर दिस हमन ला के चीज बहुत आसानी से निकल गे, तो एकदम कुछ ऐसा डिफिकल्टी नहीं हुई, बहुत अच्छे से बने बने हो गए। अच्छा, कोई परेशानी नहीं हुई? कुछ परेशानी, काय परेशानी भाई, फिल्म करबे तो खुशी होथे, परेशानी बिल्कुल नहीं होय। अच्छा, फिल्म के लोकेशन कहाँ कहाँ रहिस हे? अरे यार, लोकेशन कसडोल के आसपास, शिवरीनारायण, बलौदा बाजार, रायपुर, ये सब जगह में हमन करे। कतेक दिन के ड्यूरेशन में बनिस हे? ये 45 दिन के आसपास लगे। ऐसे का, अतक जल्दी? तो अतके बनथे भाई, हमर मन ऐसे फिल्म बनथे पूरा, ओकर प्री प्रोडक्शन से लेके पोस्ट प्रोडक्शन, रिलीजिंग तक 1-1.5 साल लगथे, लेकिन शूटिंग जो होथे ना, वो 40 से 45 दिन में ही होथे। सर, आप मन का कहना चाहो? हेलो। फिल्म अतना धमाल मचावत हे, लोगन मन के बाहर में लाइन लगे हुए हैं, क्या बोलना चाहो? धन्यवाद है भाई, जतका पब्लिक है सब ला, जतका दर्शक है सब झन ला धन्यवाद। हमन बहुत मेहनत से फिल्म बनाथन, जब आप मन ओला देखथो तो हमन ला बहुत खुशी होथे। और छइयां भुइयां 2 रिलीज हो गए, लगभग पूरे छत्तीसगढ़ आज हाउसफुल है पहला शो। आप मन ला फिल्म अच्छा लगी, आप मन दूसरा मन ला बताओ, टिकट बुक करो या थिएटर जाकर पहले से ले लो। भीड़ भाड़ बहुत चलत है, गर्मी बहुत है, यही बोलूँ, लेकिन कुछ भी करो पर फिल्म देखो। मोर छइयां भुइयां 24 साल के बाद आए, तो आप सब ला वो फिल्म जरूर देखना चाहिए। काबर कि पहला फिल्म के बारे में आप सब सुने हो, आप सब देखे हो, मोला लगता है कि आप सब जना दूसरा भाग जरूर देखना चाहिए। जे भी देखत हे, वो फिल्म के सिर्फ तारीफ करत हे। फिल्म ला बनाए में कतेक मेहनत लगिस, कब कब बना? मेहनत लगी सर, 1 साल लग गए पूरा पिक्चर ला बनाए में। अच्छा। और गाना की शूटिंग में, पूरा पिक्चर की शूटिंग करे में 40 दिन लग गए, तो मेहनत बहुत लगी। मोर छइयां भुइयां 1 ला जहाँ तक आप मन, वो समय आप मन फिल्म ला लगाए बर काफी संघर्ष करे। हाँ, वो समय संघर्ष लेकिन ये फिल्म के क्रेज अतना है, तो दर्शक मन ला का बोलना चाहो? दर्शक मन ला यही कहूँ कि अभी ये पिक्चर में लगाए में थोड़ा संघर्ष कम करे पड़िस, काबर कि अपने एस्टेब्लिश हो गए हैं, उसमें बहुत नवा नवा रहे हो। अभी दर्शक मन ला यही कहूँ कि भाई बहुत अच्छा पिक्चर बने है, बहुत मेहनत से पिक्चर बनाए हैं और आप ला भरपूर मनोरंजन दी, पारिवारिक मनोरंजन, you certificate मिले, मतलब पूरा परिवार देख सकते हैं। 4 साल के बच्चा से लेकर के 80 साल के आदमी, 90 साल के आदमी, 100 साल के आदमी भी पिक्चर देख सकते हैं। फिल्म में आप मन हीरो मन के घलो बदलाव करे हो, का रीजन रहिस हे? वो 24 साल हो गए ना, 24 साल में उन लोगों के थोड़ा उम्र बढ़ गए है, एकर सेती नवा हीरो।